हेरायई न जदी। और ये पुरस्कार को चलेंगे आप भगवान के दरबार में आदित्य आयुष। जिन बच्चे का मुंडन है उनके तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ है, शानदार 100 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आए दानी का मनसा पुराना होगा। अपनी सरानिया बुलाना होगा। मन जान हो, मन जाहो, दानियला तो हो, बोली गाना या मनोन जरिया हो। दानी का मनसा पुराना होगा, अपनी सरनिया बुलाना होगा। प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन। मरर बाबा, हाँ। से कौन गलती ऐ भागिन से पोपी में भेलई मरर जी? किया बाबू भैया माँ बहन से भीड़ लगेने छी। दुल्हन, गलती तक कोनो न भेल, नहीं तो बहुत बड़का गलती भए गेल दुल्हन। कौन गलती मरर बाबा? अच्छा, ये कहू दुल्हन, यहाँ के स्वामी जे 12 बरस के लिए वनवास गेल रहे, आता से जे लाचार भए गेलिए ने, वह गलती है। उ लौट के आयल कि नहीं आयल? नहीं मरर बाबा। यहाँ के समझावे वाला कोई छै? एके गो बुढ़िया छै, बुढ़िया वो चश्मे पिन्हे छै, ओकरा तऽ सुझै छै नहि। हाँ? दुल्हन। हाँ मरर बाबा। यहाँ के स्वामी लौट के नहीं एले है? नहीं मरर बाबा। ए, सुनै छ की कहै छ? की कहै छै? बीड़ी पियै छियै? ना। तऽ एकर स्वामी जे 12 बरस के लिए वनवास गेल रहे, उ लौट के नहीं एले है। तऽ एलै नहि तऽ कहते नहि नहि एलैये। तो ओकरा पूछो ने, की से कहबो? हमरा नहि छै लूरि, तू ही पूछो। तोही पूछ, हमी पूछबै? हाँ, तू ही पूछो, तोरा बतेतौ दुल्हीन, नया नसर दुल्हीन छै, हमरा नहि बतेतौ। दुल्हन। हाँ मरर बाबा। उ लौट के नहीं आयल ये? ना। आहा, बेचारा रहे लेकिन बराबरी। अच्छा। तू देखला रहे? के देखलिए ना। तू तो वैसे समय में बाहर रहे रहो। ए, जय दिन की जा रहे 12 बरस के लिए वनवास, वो दिन बोलल कर है ना। तोरो बोलल कर है। तब अच्छा दुल्हन। हाँ मरर बाबा। अच्छा, ये कहू, कितना दिन भेल यहाँ के स्वामी के? 12 बरस में 10-5 रोज कमी। 12 बरस में 10-5 रोज कम में या लाया। की लेबै? जहनी साउस वहनी पुतो। कहै छै 12 बरस में 10-5 रोज कम छै। तोरा कहलियै बढ़िया से पूछे ले, तऽ तू तेना पूछे छ, तू बतेबे न करता है ना। तो तोही ने पूछा। दुल्हीन। हाँ मरर बाबा। केना जोड़ै छियै जे अहाँके 12 वर्ष में 10 रोज कमि जाइ छै? हमरा आरके तऽ 12 वर्ष पुरि रहलै ये। बात की छियै मरर बाबा से? इएह मुसहरी स्कूल में पढ़लियै ये, बगल में जे छै। कनिटा ठीक से जोड़ू, 12 वर्ष भए रहलै, ठीक से जोड़ के बताबू। बात की छियै मरर बाबा? बात कुछो न छै, आदत से जे लाचार भए गेलियै ओ बात के छोड़ि दियौ। जे कहै छी से बोलू। कते दिन भेल? 12 बरस में 10-5 रोज कमी। अच्छा, कोनो बात ना। ए भरल सभा में कोनो बाबहन आ कोनो बाबू भैया से जाके पुछियौ ते कि 12 बरस में 10 रोज आ 2 रोज के कोनो माइन होइ छै? से की बात छै मरर बाबा? ठीक छै, 12 बरस पुरि गेलै। बात इएह छै कि कुशपुत्र देखलियै ये? नहीं मरर बाबा। यहाँ के स्वामी के नाम से 7 मान के कुश के कुशपुत्र बना के आई पूपी नगरी के मरोड़ व्यंजन से ला के आयल ये। वही कुश के कुशपुत्र में यहाँ के हाथ से अग्निदान लिखे छे। अग्निदान बुझे छियै? हाँ मरर बाबा। केकरा कहै छै? रातो भए के गेलै। ओ कन्यादान भेलै, अग्निदान नहि। ओकरा कन्यादान कहिए। ओकरा कन्यादान कहै छै। कन्यादान में कन्या के दान करे छै आ अग्निदान में अग्निदान होइए। तऽ अग्निदान लिखैए यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुशपुत्र में। अच्छा, अग्निदान नहीं बुझे छियै? क्रियाक्रम? नहीं मरर बाबा। पीर कुटे देखलियै केकरो? हाँ मरर बाबा। वएह कुटे पड़त। यहाँ जे ई रंगीन वस्त्र पहनने छियै, वस्त्र के खोलवा देब, शीत के सिंदूर धुआ देब आ वना नहीं मानबे जोर जबरदस्ती क्या के हाथ के लाही चूड़ी फोड़वा देब। यहाँ के घाट पर ले जाब, वही कुश के कुशपुत्र में यहाँ के हाथ से वही में अग्निदान कराब। अग्निदान। रोने धोने से कुछ नहीं है। धैर्य मानू धैर्य। आगे जा नहीं करा मुआ के आगे भूता लई कपा। आ कानै छै दुल्हिन? हे हे। माई ओ। हे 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 दुल्हिन, हे हे हे, क्या कानै छै? नाही जाबई के आगे दुनिया संसार में। हेगे बाचा देव कारा बहुगे माइयो। दुल्हिन, हे हे, की भेला दुल्हिन? हे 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 दुल्हिन, हे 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 दुल्हिन, हे हे। हेगे देखी दांती लाग गेलो, हेगे हे देखी। दुल्हिन, हे। हेगे दांती लाग गेलो, हेगे। हे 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 दुल्हिन। मागे। हाँ, की भेला? क्या कानै छो हो? दांती लागतो त नाक मुंडी। हे रे कोढ़िया, तोरा नहीं लागलो दांती? तू तो दांती दांती क्या रहल छी रे? अरे दांती लागलो, दांती लागला। ठीक है ना, कहै छो दांती लागतो त नाक मुंडी है। नाक मुंडी है। हे बला गेलो, हे बगे, हेगे। बाप रे बाप, हे रे। लागले दांती, हेगे। हे रे लबरा, कथी रे लबर लबर करे छी? दांती लाग गेले, हेगे देखी रे के बुढ़िया। हे हे दुल्हिन, हे हे। माँ जियो। हाँ, बोलो ने। आय मरर बाबा कहलका। की कहलका है? कि मोमी नगरी के माँ बन से हाँ, बोलो ने। जोर जबरदस्ती सीत के सिंदूर धुआ दब। नहीं देबे धुए ने दुल्हिन, तू नहीं काना। लाई चूड़ी फोड़ के स्वामी के मुँह में या गतियतई। हे हे दुल्हिन। ले हे बला गेले, हेगे पैनो दही न, हेगे हे फक फक, हे ओ बाऊ। हे रे कोढ़िया, तोरे के खेला छियो, बुझलही ने? ओना थोड़े दांती लागे छै, बुझलही ने? तोरे के खेला छियो सबटा। फक फक दांती लागे छो। हे हे दुल्हिन, हे हे। हाँ माँ जी। नहीं कानिए दुल्हिन, हम पूछै छियै मरर जी से, तू नहीं कानी हो मरर जी? हाँ। तू की कह देलहो हमरा पुतोह के जे हमर पुतोह हेतै कानै छै? तोरा पुतोह के हमे की कहबो? जब तक कुछ कहलहो नहीं त हमर पुतोह कानै केना छै मरर जी? है ना, सुन, तोरा पुतोह के इतने टा पूछलिए कि दुल्हिन, यहाँ के स्वामी 12 बरस जे केली वनवास गेल रहे, उ लौट के एले कि नहीं एले? एतबे में हे बोले ने देख के उठा उठा पटके छै। मरर जी हो। हाँ। तोरा ए पोपीपुर नद ग्राम के मरर बना देलका, लेकिन तोरा ज्ञान नहीं भेला बेटा। हे, हमरे तू ज्ञान सिखबै छी? मरर जी, ए गाम के मरर बना देलका, लेकिन तू मरर के लायक नहीं छो हो। और तो ही पुरुष बनेली। आप है भगवान के दरबार में कार्तिक सुंदरम, इनकी तरफ से भगवान के दरबार में 51 रुपए का पुरस्कार है। इस प्रसंग पर खुश होकर के दिए, आइए, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। मरर जी। एगे तोरा दुल्हिन के तोरा कोई नहीं देखलक ये। से क्या रे? अपना के तखैली, ओकरो कहै छै शीत के सिंदूर नहीं देबे धोए ले। एगो बात कह दे छो, एना बात नहीं करिए, बुझली नहीं? हाँ? जय पताल बात क्या करे छी रे? गार जे मरर जी। एक गार जे दै छी, बुढ़बा छबे के लोग मरि गेलो। रे कोढ़िया, तोरा ओइसे जरूरी छौ? छौ जरूरी रे कोढ़िया रे? छो एक बात छै जरूरी। मोन एते किया बढ़ल छौ गे? गारिये दै छी तखनी से 10 गो तऽ घीच देली। 10 गो घीच नहि देबौ, तू 2टा मिल के की लबर लबर करैत रहै छी रे? 5टा बुढ़वा एतै छै गवाह में आ तोरो बुढ़वा वएह में छौ, कहि देबो हम। मरर जी हाँ तोरा पता छ ने कि 12 बरस के बीच में हमर पुतोह नहीं जानलकै कि हमर घर वाला कतऽ चलि गेलै। एहि संसार के कोन एहन लाड़ प्यार छै जे अपना पुतोह के नहीं देलियै मरर जी। तो या की भेलो, आ किया काने छो? हे हो मरर जी की कहली गे? लार पुआर जसवा धान के लार पुआर दली है। तो एक बात की रे कहली लार पुआर कौन नहीं दलिए है? जसवा धान के दली है अघन्नी। ए रे तोरा से बात, तोरा से लबड़ा छोड़ा से बात नहीं करे छी। निको निको कहत लबड़ा बाक ने तन लबड़ी ने। एक बात कह दे छी मरर जी। हाँ अगर तू कोनो औरत के कह देबो कि तोहर घर वाला मर गेला, बोलो वो औरत तोरा की सब करता? एने सुन, तोरा जखना और कोई नहीं छै गांव में, कोनो बात रहे त तू कते बुढ़वा के खा के बैठले, एकरा होती के एकरा त छोट छोट बुढ़वा मर के गेलै जिंदे छै। समझली? एक बात कह दे छी मरर जी। हाँ हे हो तो हरे जे घर में मरर जी, बेटिया हो भगवान बाबुआ। उ सबके घर में छै, केकरा घर में नहीं छै? बेटिया हो भगवा मरर जी, आई तमारल गोपी हो पुराना। एगे एगे तोरा पुतोह के नहीं देखलकै या दोसर के घर में हमरा पुतोह नहीं बसै छै। हमरा घर में 100 रे पुतोह बसै छै। एना नहीं करे छै जेना तोहर करे छै। केना करे छै हमर पुतोह रे? की करलकै रे? तोरा की कुछो कहलकौ है? कुछो कहलकै ने, सत्तो जे कहै छियो सच सच कहै छियो, ओनो में जे ईंट कपार फोड़ै छौ, ऐ मरि जेतौ लेत रहे। कपार फोड़ै छै, तोरा के गलती बात बोल देलही है। हे कोनो गलती गलती बात नहीं बोलले है। कोनो चीज नहीं बोललियो या। ए बे देखी उठलो की कहै छौ सुनी। मरर जी हाँ देखलो पुतोह के? मर तोरी देखेबी तब न देखबे गे। ठीक छै जल्दी से देख ले। लाभ लके घरे में के दे देलकै त देखेते तब न देखते, त वहिना तू देखेबी तब न देखता। हां अच्छा ठीके छै मरर जी, हमरा पुतोह के अगर देखे ले लेल हो त देख ले। ठीक छै देखेबी तब न। एगे ननकी गे, एगे दुल्हन के मरर बाबा के देखा दही। एगे हमरा देखते है कि दुल्हन के देखते? बैठ ने। एगे दुल्हन के देखा दही, दुल्हन के। आहा बड़की माय। हाँ मरर जी कुछो हुआ लेकिन पुतोह बड़ा बढ़िया छै। तू जाने छो बाबू के कर पुतोह छियै? हे हो मरर जी। हाँ पोपीपुर नंदग्राम ज्योति भक्तराज के पत्नी छियै बेटा, तोरा पता छ ने? नहीं तो कुछो हुआ पुतोह लेकिन चुन के कर लिए, पुतोह बड़ा बढ़िया छै। मरर जी हाँ। देख लेलहो ने पुतोह के? हाँ देख लेलियो। ठीक छै मरर जी। ठीक छै। गे ननकी की दुल्हन के लेने जो कनी आराम करा दिहो। मना भूल गेली की बात छै रे? एगो कते हो एगो कसे हो। आब ले ई बोलते ने हो जे हे ई बात एना भेलै गे। हे गे सटा सठा देली के हमरो ल बचल छै। कते सठा देलियै रे? ले मरर जी के जे देली देखेली। तोरा ज्ञान भेलौ है? अरे तोरा ज्ञान नहीं छौ? अरे खाए वाला चीज सठै है, देखै वाला चीज नहीं सठै छै बेटा। माझी हाँ दुल्हन एगे देखा न के तू देखबी। तऽ हमे नहि देखबै। आ तखन मरर जी देखे रहे तऽ किया ने देखली रहे? जे आबै छै देखै लए सेकरा देखाबै छै, से देखै छै, से देख के जाइ छै। मरर के देखली, मरर देखलकै, मरर गेलै, हमे बचल छी, हमरा देखा, हमहूँ देखबै, हमहूँ जेबै। तोरा कन्या देखे के बड़ा शौक छौ। हमे कन्या के नहि देखबै? ऐ नया नया दुल्हन के हम खोजने बोलै छियै देखै लए। अरे अगर दुल्हन के देखबी तऽ की सब लए के एलही? अब ला हो, घर में जते बाबा बैठल छै ककरो से जाके पूछी तऽ जो दुल्हन दैत जेतै देखै लए, तो सामान जे लए के जेतै, जे मोन हेतै तऽ अपना खुशी से लए जेतै, तऽ तोरा तरफ पूछ के लए जेतै? हैं? तोरा सनक लोग के पूछैये पड़तै। ऐ, बुझली? नहि पूछै, नहि। खुशी से दै छै। जे दै के इच्छा होइ छै ने तऽ खुशी से दै छै, तोरा तरफ पूछ के नहि दै छै। आ पूछ देली तऽ सुनी की से लए के ले, कहि दियौ। की लए के एलही रे? कहि दियौ। बोल ने, की लए के एलही? तोरा दुल्हन ने लखनऊआ साड़ी लए के लियो ये, तोरा लए कान के बाली लए के पर लियो। कोढ़िए, हम तोरे साड़ी ले बैठल छै हमर दुल्ही। अरे आ तोरे बाली ले हम बैठल छियै। हेगे, इहो छौड़ा के देखा दही। ओकरा तोरे देखा दे छौ, बैठ। हेगे, हमरा की देखेबही गे? ओहि दुल्हन के देखा ने दही। बाप रे, बड़ा बढ़िया छौ गे। हे के दहेजो ले लिए? बेटा, एको गो टका नहीं लेलिए ये। चारि चक्का उधर पर तोरे छियो, कर ककरो छियो? नहीं रे, चारि चक्का हमर छियै रे। तोरे छियो? हाँ। तऽ ओकरा दहेज नहि कहै छै? बेटा, सबके लिए लोग हवाई जहाज किनैये बाबू। बड़की माय, चारि चक्का के कते दाम छै जानै छी? कते दाम छै रे? अच्छा कही तऽ, तोरा हिसाब से केतना होना चाही? अरे बहुत 10-5 हजार हेतै, और की हेतै? ओहि चारि चक्का के 10-5 हजार? बाप देखलको ये 10-5 हजार वाला चारि चक्का? पर कोढ़िए, हमरा बाप के नहीं ने कही। अरे तोही देखलिए तऽ कते दाम छै ओकर रे? 20 लाख। देखलिए कहियो? माँ जी। हाँ दुल्हन। आब स्वामी के याद बर्दाश्त नहीं जीती। ठीक छै दुल्हन, जा तू आराम करी हो, हम मरे बाबा से बात कर ले छी। दुल्हन, जा तू आराम करी हो। हे गे ननकी। की? दुल्हन के लेने जो, कनी सेवा कर दी हो। ओहिना जे मकई वाला पिल्लू में फेराडोन छिटे रही, उ बचि गेलै। एखनटा घोरि के पिया देबै, पंखा चला देबै, सुता। भाग भाग भागल की हम। चले से गप के छोड़ बड़की माय। हाँ, बोलो ने बाबू। भोज दबी कि नहीं दबी से कह। मरर जी, अगर तू ए पोपी नंदग्राम के सब मरर मंजन एक छो बेटा, तो भोज तो हमरा करे के पड़ते बाबू। हे गे बड़की माय, पोपी नगरी के सब बाबू भैया आ सबके विचार भेलै भोज के। बेटा, अगर नहीं मानबो तो 3 साँझ भोज जरूर देबा बाबू। 3 साँझ भोज दे देबी? हाँ मरर जी। आ पहिलुक साँझ में कथी के भोज देबी? पहिलुक साँझ में बेटा दालि भात तरकारी देबो। आ दोसर साँझ? आ दोसर साँझ में घूम घुमौआ। आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में उजरा या करिया गोले गोल देबो। उजरा करिया गोले गोल? हाँ। एक ई की केकरा कहै छै? तऽ घुम घुमवा तऽ बुझि गेलियै, जिलेबी के कहै छै। उजरा के अच्छा, रसगुल्ला के गए? हाँ रे, हाँ रे, रसगुल्ला के भोज देबो। बड़ा बढ़िया भोज छौ बड़की माय, कोनो चीज के कमी नहीं हेल दिया, बोली ने? हाँ। आ एगो गप हमरो मानबी? बोल नहीं। आवाज दो ना हो। मानबी के? जरूर मान जेबो, जे एते बात मना लेल होइए, इतना टा बात के जरूर मान जेबो। जय दिन दाल भात तरकारी के भोज करिए बड़की माय, वही दिन पापड़ देबी ने, पापड़? जरूर देबे पापड़ बेटा। पापड़ के तोड़िए ने, पापड़ के सौंसे सौंसे रह दिए। आ एहि गाम के बाबू भैया माँ बहन से जे खैतौ तऽ नाम भए जेतौ, कहते आए बड़की माय के भोज खेलिए, सौंसे सौंसे पापड़ देलकै रहे गे, नाम क्या जबी नाम। ठीक छै मगर जी, सौंसे सौंसे पापड़ रहतो। अच्छा बड़की माय, क्या दिन के समय लगी इतना टाक व्यवस्था करे में? आज के पचमा रोज चले हो बेटा। 5 दिन में चल अबौ? हाँ। सब चीज तैयार रहते? एकदम सब चीज तैयार रहते बेटा। ठीक है जबर की मैं जोते। ठीक छै, हम जाइ छियौ। हे श्रोता समाज, ऐ पोपीपुर नंदग्राम के मरर मंजान हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै से नहीं ते घर के देवी कहिलकै।